स्वागत है। आज हम आपके लिए माता लक्ष्मी जी का मनोकामना पूर्ति मंत्र लेकर आए हैं। हर व्यक्ति के मन में अलग अलग इच्छाएं होती है। कोई रुपए पैसों की ख्वाहिश रखता है तो कोई समाज में मान सम्मान पाने की। आपकी हर मनोकामनाएं इस मंत्र के जाप या श्रवण मात्र से पूरी हो जाएगी। चाहे वो नौकरी में प्रमोशन हो या व्यवसाय में उन्नति, संतान की प्राप्ति की इच्छा हो या मनचाहा विवाह करने की इच्छा। ये इतना शक्तिशाली मंत्र है कि इसको सुनने भर से ही व्यक्ति की किस्मत बदल सकती है। उसे वो हर चीज मिल सकती है जिसकी वो इच्छा रखता हो। इस मंत्र को रोजाना कम से कम 108 बार जप करना चाहिए। यदि किसी कारणवश आप जाप करने में असमर्थ हैं, यानी आपको समय नहीं मिल पा रहा है, तो अपने मोबाइल पर इसे चालू रखकर संपूर्ण 108 बार जरूर श्रवण करें, क्योंकि कोई भी मंत्र तभी पूरी तरह से कार्य करता है जब उसे कम से कम 108 बार जाप या श्रवण किया जाए। आपको वही फल प्राप्त होंगे जो फल आपको जाप करने से प्राप्त होता। आप जिस भी कार्य में व्यस्त हैं वो करते रहिए और ये मंत्र श्रवण करते रहिए। हम आशा करते हैं कि आपको शीघ्र ही लाभ प्राप्त होगा। तो प्रिय भक्तों, यदि मेरा ये वीडियो आपको पसंद आए तो एक लाइक जरूर कीजिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब करके कमेंट में जय श्री लक्ष्मी माता की जय लिखकर अपनी उपस्थिति जरूर दिखाइएगा। तो चलिए मंत्र श्रवण कर लेते हैं। तो मंत्र है श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमल
वार्ष्णेय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै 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 स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमल
स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै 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 स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै
शिन्नेय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै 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 स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै
कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं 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 कमल
कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं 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 कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं
कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं
कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।